दोस्तों ही आशिक़ दादवी जो किताब तव्हांजे साम्हूं आहे। ही शाइरी जो किताब है। हिन में नज़म गीत वायूं शामिल आहिनि। आशिक़ दादवी असांजी अॼोकी सिंध जो हिकु पोरियत शाइर आहे, पर हुन जा ख़्याल ऐं सोचूं जेके आहिनि उहे हिन धरती जे लाइ, हिन धरती जे पोरियत माण्हुनि जे लाइ आहिनि। ऐं हुन तमामु ज़बरदस्त शाइरी कई आहे। किताब जो नालो आहे सचो नाव सिंध जो। शाइरी बाबति, पंहिंजी शाइरी बाबति आशिक़ दादवी लिखे थो त असांजे अमीर देश खे हथ वठी ग़रीबी जी धुॿण में धिकियो वियो आहे ऐं असांजे वसीलनि खे लुटियो वियो आहे। उन लुटमार में सिंध जा इक़्तिदार धणी असांजा पंहिंजा बराबरि जा शरीक आहिनि। हासेकार असां बाशूर धरती परस्त माण्हुनि, हारियुनि, नारियुनि, पोरियतनि, मज़दूरनि ऐं मज़दूरनि खे ज़हनी तौरु हिरासा ऐं परेशान करण लाइ समाज में बदअमनी, बेरोज़गारी, महांगाई, करप्शन जी बाज़ार गरम करे असांखे मोगो कयो वियो आहे। असांजो समाज मोज़ी मर्ज़ में मुब्तला थी चुको आहे। को बि फ़र्द पंहिंजो फ़र्ज़ु निभाइण लाइ तयारु न आहे। डॉक्टर बि हिते धाड़ियल जो रूप धारे पैसनि ख़ातिर माण्हू मारे रहिया आहिनि। जॾहिं कंहिं मज़लूम औरत खे अहिड़े ज़ुल्म जी चकी में पिसजंदी ॾिसां उन ज़ुल्म ते लिखणु छॾे महबूब जो रुख़सार ऐं गलनि ऐं कारनि वारनि ते लिखां त मूंखे हेफ़ हुजे। मां धरती जो शाइर आहियां। हिन धरती धणी जा ॾुख मुंहिंजा ॾुख आहिनि। मां उन मज़लूम औरत जो वकील बणिजी उनजो केस अवामी अदालत में रखी फ़र्ज़ु निभायां थो। आशिक़ दादवी हिकिड़ी वाही आहे त बेवाही हिकिड़ी माई वेठी पई वाझाए सरकारी इस्पताल अॻियां। बेवाही हिकिड़ी माई वेठी पई वाझाए सरकारी इस्पताल अॻियां। इंजेक्शन महांगी वरतल कंपाउंडर वियसि चोराए सरकारी इस्पताल अॻियां। ॿार मरी वियसि शोर मचण ते सर्जन पियो धमकाए सरकारी इस्पताल अॻियां। अहिड़ी तरह आशिक़ दादवी सिंध जे पोरियत माण्हुनि जे दर्द ॾुख सूरनि खे साम्हूं रखियो आहे। ऐं उन हाल सां जेकॾहिं ॾिठो वञे त हीअ किताब सिंध जे नाव खे सचो, आशिक़ दादवी सिंध जे नाव खे सचो सम्झे थो, ॿियो सभु कुझु कूड़ सम्झे थो। संदसि नज़र में बाक़ी सभु धूड़ आहे, जंहिं करे हिन पंहिंजे शहरी मजमूए जो नालो ई रखियो आहे सचो नाव सिंध जो। सिंध सां हिन जी जिंद अहिड़ी जुड़ी आहे, हिन जो सिंध सां ॼण त इश्क़ आहे। इश्क़ी संदसि उस्ताद आहे, इश्क़ी संदसि रहबर आहे। हिकिड़े नज़म में आशिक़ दादवी जूं सिटरूं त असांजो इश्क़ रहबर आहे, असांजो दर्द दिलबर आहे, असांजो इश्क़ रहबर आहे, असांजो दर्द दिलबर आहे, असीं मज़लूम साथी, असांजो रहम जो दर आहे, असांजो रूह मक़तल में, असांजो खून धरती में, असांजो रूह मक़तल में, असांजो खून धरती में, असीं मंसूर जा साथी, असीं सरमद जा साकी, मज़हबी इंतिहा पसंदी जे मंशूर खे था साड़ियूं, अमन इंसाफ़ जे झंडे खे अर्श ते था झुलायूं। अहिड़ी तरह अमन जी ॻाल्हि कंदे ॿिए हंधि आशिक़ दादवी पंहिंजी शाइरी में चए थो त अमन खपे, अमन खपे, अमन खपे, मुहबत ऐं प्यार जो थो मुरकंदो चमन खपे। अहिड़ी तरह ॿिए हंधि चंड हिकिड़े क़ैदी जी कहाणी पंहिंजी इन शेर में बयानु करे थो। क़ैदी चंड खे मुखातिब थी चए थो त ए चंड वञी तकिड़ो चइजां मुंहिंजे देस धड़ियनि खे नियापो, या क़ैद निभाए ईंदुसि मां, या जनम मटाए ईंदुसि मां। अहिड़ी तरह ॿिए हंधि वरी आशिक़ दादवी चए थो त ज़ुल्म जबर जो सिर झुकाइणो आहे, सच जो नारो लॻाइणो आहे, कूड़े काइर खे भॼाइणो आहे, सच जो नारो लॻाइणो आहे। अहिड़ी तरह वरी ॿियो आशिक़ दादवी जे नज़म जो सिटरूं त चुमा मिटी मां सिंध जी जिते आ मूं जनम वरितो, चुमा मां मिटी सिंध जी जिते आ मूं जनम वरितो, सदा जीए सिंधी ॿोली लतीफ़ जी दुआ अघी, बिलावली सबक़ खे पढ़ी सचल जे इश्क़ खे चुमा, शफ़्क़ दिमा जो शाम आ, हू झोक में जो जवान आ, सूफ़ीज़म इमाम आ, मिलियो वॾो इनाम आ, ओ सिंध तुंहिंजी बज़म में पढ़ियो अची मूं नज़म आ, को दादवी जो दाद थिए सोभारो अॼु सुखन खपे, अमन खपे, अमन खपे, अमन खपे। अहिड़ी तरह आशिक़ दादवी ॿिए हंधि चए थो त हथ पेर पोरियतनि जा मुर्की चमन सवेरा, मंज़िल वधे थी तिन ॾे जो लिबास मेरा, मज़दूर पोरियत ही हारी न हुजे हा, तख़लीक़ काइनात जी प्यारी न हुजे हा, असीं मज़दूर साथी जबल ॾारे वधूं था पिया, समुंडनि जी छिनी छातियूं तरह तारे वधूं था पिया। वरी ॿिए हंधि चए थो त ही शाम बाग़ी, ही नाम बाग़ी, क़दम क़दम ते सलाम बाग़ी, हली वियो सिलसिलो ज़मीन ते ऐं रियासतुनि जा ग़ुलाम बाग़ी, मक़ाम आला मुहबतुनि जा पियूं था प्याला, शहादतुनि जा वफ़ा सख़ा जा सफ़ीर आहियूं, दुनिया सम्झे थी हक़ीर आहियूं, आड़ा सीननि में भड़कनि था तवंगरनि खां अमीर आहियूं, असांजो मंशूर जियो ऐं जियारियूं, असीं उञारनि खे इश्क़ प्यारियूं।
ही शाम बाग़िया ही नाम बाग़िया कदम कदम ते सलाम बाग़िया हलियो सिलसिलो ज़मीन ते ऐं रियासतुनि जा ग़ुलाम बाग़िया ही काफ़िलो जो हलियो आहे सिंध मां ही काफ़िलो जो हलियो आहे सिंध मां सॼी दुनिया में पुकार आहे भिटाई भरजोलो असांजो सूफ़ी इनायत सालार आहे असांजा अरॾा ही ॻाट ऊचा असीं ख़ुदा जी तरार आहियूं शहीद मखदूम ऐं सचली वफ़ा जो पेकर ऐं करार आहियूं असां ते फ़तवा लॻे कुफर जी उहे असांजा इनाम बाग़ी उहे असांजा इनाम बाग़ी ही शाम बाग़ी ही नाम बाग़ी कदम कदम ते सलाम बाग़ी हली वियो सिलसिलो ज़मीन ते रियासतुनि जा ग़ुलाम बाग़ी। अहिड़ी तरह ॿियनि चए थो त रिवायतुनि खे छुॾा हणूं था हक़ीक़तुनि खे चुमियूं ॾियूं था न भेद मज़हब जो मन में रखूं था परहेज़गारी जी पत पुछूं था अछनि लिबासनि में झिलकनि था उन्हनि जे पापनि खे पधिरो कयूं था न बादशाहनि जी कढ लॻूं न वॾेरनि अॻियां झुकूं न ज़रज़ना जा ग़ुलाम आहियूं हुस्न परस्ती जो साथ ॾियूं थो ज़मानो संग दिल पत्थर सहूं था ख़ुलूस इख़लाक़ में रहूं था न वक़्त जे वेरी ॾे वधूं था ज़मीर पंहिंजो जो मेरो न कयूं था न कान कंहिंजी कढूं था न कंहिंजो आहियूं ग़ुलाम बाग़ी ही शाम बाग़ी ही नाम बाग़ी। अहिड़ी तरह आशिक़ दादवी जो ही सचो नाम आहे सिंध जो तमामु ज़बरदस्त शाइरी आहे ऐं सिंध जे नौजवाननि खे शाइरी ज़रूरु पढ़णु खपे।